हाँ अब बताई का हो। हाँ हाँ बस बस आराम से बेंग हो कुछ हो ना। अच्छा अच्छा वो पुरान भइल बालमा बिहार वाला नाग देवता है नो ओ से कोनो बात नहीं नाग देवता ना ए जे आतना भीड़ जुटल बे जे शेरो देवता निकल जहनु तो चप्पल से उनकर स्वागत कर होइबे करी ए जब टाइगरो देवता निकल जे हैं तो खत्म हो जाए ना कले हां कि कदो इनकर दादी का दो अंग्रेज के लौड़ी है। अब बताएं ए अपने में वो अपने में गरियावत लो लेकिन तारा नहीं खे तरफ यही तरिया तना ही अंग्रेजी के जानकार है। तिवारी बाबा पहले गाँव रहले हत थोड़े विदेश रहत रहले दुबई रहले आ दुबई से जब अइले गाँव जब अइले त 5 गो विदेशी संगठन के लेके अइले ओइ जैसन कहले बड़े ओइसन भमरो कह के पड़ी 5 गो विदेशी संगठन के लेके अइले फिर इनकर बाबूजी के तबीयत खराब रहे दीनानाथ बाबा से कहल बाबा आई एम प्रभुनाथ तिवारी कहले जे रे पहले भोजपुरी में बोलत रहले है बहरी अंग्रेजी लगले छे कहिया से कहले जे आई एम प्रभुनाथ तिवारी ये सब जो है ये हमारे फ्रेंड हैं। कहले जे बाबा ये जो है ये न्यूजीलैंड का है ये थाईलैंड का है ये जो मुड़ी गाड़ा है ये थाईलैंड का है ओ नागालैंड का है ओ इंग्लैंड का है ओ पोलैंड का है और तो लैंड सुनत इनका बाबा का माइंड हो गल गरम कहले के रे कोनो थाईलैंड के होके न्यूजीलैंड के होके कोनो लैंड के होके ते हमारा लैंड के है कि ना बोल कहले जे ना बाबा हम तोहरे लैंड के हैं तो कहत रहे जब हमारा लैंड के होवे तो हमार भाषा बोल भोजपुरी बोल कहले जे ऐसे ना मानो आज के बाद है ना हमारा लैंड पर अपन हैंड रख के क्रिया को अंग्रेजी ना पद पे है ना हमारा लैंड पर अपन हैंड रख के क्रिया को ये आज के बाद हम अंग्रेजी ना बुझाइले तनी खड़ा हो जा गुरु अरे हाय देखो हाय बलमा बसंतपुर वाला है देखो खाली बिहारे वाला सुनबो हाय सुनो भैया दीपक दीवाना व्यास बहुत बहुत रुपए पुरस्कार कौना मेहरारू का मन ना हो कौना सुहागिन के साथ ना हो कि हमार राजा जी एक मर्दा भदौऊ में ना आई बाप रे बाप खेत रुपवा के अचल गइल आए ने धान में देखत नहीं जे घास लागल बा अतना घास लागल बा आतना जबड़ गइल बा दूबी हो का बे दुबिया है तेरी छतरिया गइल बा ए फोन लगाओ नंबर लो नंबर मोबाइल के भराओ ठीक बा देवर बाबा से नंबर मांगा जल्दी अब बतियाओ हेलो हेलो मांग लो हेलो थोड़ा बढ़ा दी हेलो हेलो रहे दा तू प्योर मौगा बा जय दादा कबेले हमर नाला ला कहता कि तने खन दे आई तू हाली कहवे के हेलो तले अतना रेल दे तला घाट अरे बाप रे बाप जानताने के उनका गल्ला मार चाहिए चलो ए देवर बबुआ आए भौजी और भैया के नंबर बा हां बा बतेइबू का हां दीना कम है हमारा मोबाइल से नंबर उड़ गइल बा अच्छा मोबाइलिया खराब न हो गल रहे तला लिखा बोली मोबाइलिया खोली हाई केने से खुली अरे आगा वाले अंगुरिया वो खुल जाई आगा वाले है तरी अंगुरिये बुनु तो खुल जी भग ए घड़ी अंगुरिये ले पर खुलता ऐसा ऐसा मोबाइल बनो ए घड़ी अंगुरिया वही के नहीं करो खाली है तरी क देबो है तरी सोझा बस खुल ताक देबो तो खुल जाए भाई ऐसा मोबाइल में जे खाली ताक देबो तो खुल जाए ढेर मोबाइल में थूकियो अरे राम बोली खुल गई हाँ लिखा बोली 95 हाड़ी में 95 हाड़ी में 5 गो नंबरवा बा तिवारी जी के गाड़ी में। अरे गाड़ी में स्कॉर्पियो में खतरा बोलेला गाड़ी में टेस्ट टेस्ट ट्र ट्र उठाइए ना ट्र ट्र उठाइए ना ट्र ट्र अरे प्रभुनाथ
तिवारी में घुसाइए ना। हेलो हेलो के बोला था राजा जी? हाँ हो बोला। गोड़ छू के गोड़ लगा तनी राजा जी। अरे जाई हो कहो सर समाचार। का है राजा जी? बोला रवा तो बाहर जाके साफ बाहर आ गई नहीं हो। हेजा धर हेजा मुहावा पर धरबू तो सीटी दे कौनो चीज मुहावा पर धल देखा मुंह पर ना धइल काम काहे से कि एजवे ले करला मुहावे पर ढेर काम कर हेजा धर कहां धर जरी में धरा। जरी में बोला ए राजा जी बोला। रवा बाहर जाके साफ हमरा के भुला गई नहीं हो। अरे ना हो ऐसा बात नहीं के कहो सर समाचार। का सर समाचार पूछो तनी? खेता में बिया डाल के चल गई नहीं। अच्छा धान रोपा गई ओमे इतना सारा घास हो गई लगे रवा के बगैर सोहनी नहीं के हो ना ना। ढेर घास लागल बा। आके देखेम तब नु रवा तो खाली पैसे कमाए के फेर में लागल बनी। अरे तो हमर बाबूओ सोही दे कहबू तब ना। हाउ बुढ़ऊ के कहतनी हाउ बुढ़ऊ खाली सारा दिन सुतल रहतनी। अच्छा ए राजा जी अब तो दशहरा चढ़े वाला बा। अब आई थी तो साथे चल के दुर्गा जी के दर्शन कर लिया। अच्छा तनी एगो शहर बोला तब आ जाइबो। सजावल सपना हमार चूर हो गई। सजावल सपना हमार चूर हो गई। जेकरा के हम अपन समझनी ऊ धतूर हो गई। पता न खता कौन कसूर हो गई। जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गई। लाग उड़ जा हे अरे जी हो परमादर ने हमने के छोटे सिंह जी के हार्दिक हार्दिक स्वागत करो अभिनंदन करो। हमने के जकरा के हम छोटे पर हम देखले रहनी छाई बाबा के सुपुत्र बानी धुरान काका के पहिल का चला तने मलवा तन देहो भैया मलवा तने खड़ा हो एगो माला से स्वागत। धुरान काका के पहिल का से हमने के छाई बाबा का सुपुत्र बने। हम छोटे रहने तब अरवा पिताजी के लड्डू बाबा के गोड़ लगतनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा एही तरी मान सम्मान बन रहा। मेला नहीं होई तो फेल होई हार्ड हो का करब लेके हम एटीएम कार्ड हो नोट खाती घोट देला नोट खाती घोट देला गला रमान के ए हो हमर राजा ए हो हमर राजा। ये पुरस्कार हमरा के छोटू जी हमरा के दिले बनी छोटू सिंह जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। चिन्ह तर लोग इनकर वसुधर मामा गांव आ बहुत माने हमने के गुड्डू सिंह जी के यहाँ के भगना है। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन पटेल जयमाल बसंतपुर धीरज पटेल ए हो हमर राजा ए हो हमर राजा। हा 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 द झमझम तार हाथ में हम खाली कर दें। शारदा टेंट लाइट हाउस बहुत बहुत रुपए पुरस्कार। वर्मा जयमाल बसंतपुर राजकुमार वर्मा जितेंद्र भैया कमेटी के तरफ से ए हो हमर राजा
हमर राजा का अवतार जाने हमर राजा का अवतार जाने हो गई नैनों में बस जा तेरे मस्त मस्त बोले चाहे जाओ बस बस चाहे हो हमर राजा का अवतार जाने आई हमरा सोनू प्रसाद जी कमेटी के सदस्य बानी सूरज बेकरी महादेव मार्केट हनुमानगंज आई हमरा के आरोही क्लासेस दरबार बारी पुजवल मिश्रा जी बहुत बहुत रुपए पुरस्कार रोशन बाबू हमरा के दिल बने पुरस्कार नगेंद्र सिंह जी जिगरसर के धरती से 100 रुपया हमरा के दिल बने पुरस्कार समय हमने के लास्ट बार ऐसे कहे के मुर्गी लागल ए राजा जी धन से तन के एजा रह हम जानत नहीं कि तू कहां बड़ा एजा एक खाती बड़ा जे कम से कम नचनियावा का लहंगा के हवा के लगला देखी कितना दिमाग के तेज बड़ा जब नचनियावा मुर्गी मारत है त मुड़िया है देखो तने कि झाटी जमल राम हो ए राम भा लगले बहुआ धन से तन के भूख नहीं जाई राजा ने कहिया तोहरा बुझाई अभी जवानी नहीं खे हमारा हो मान के गुड़िया ए हो हमर राजा ए हो हमर राजा वर्मा जयमाल सजावट बसंतपुर राजकुमार वर्मा जी काम अवतार हमर राजा का अवतार प्यार की लड़ाई में कलाई में चूड़िया साजन तुमसे प्यार की लड़ाई में रोको रोको अशोक ठेकेदार जी हेलो एगो हमरा के मिलल बा एगो तारा के मिलल बा आई हमरा के स्वामीनाथ व्यास जी के भगिना बानी बहुत बहुत रुपए दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ई व्यास जी हमने के जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान एही तरह बन रहे ए राजा जी कहतिया तनाया बनी तो कया कोलपता बेसी भोला तू रहा रविंदर एलजी रविंदर एलजी नाया बानी तो काया कोलपता बेसी गइलो तो यइलो नहीं पिया परदेसी
ध्यान नहीं खे तोहरा ध्यान नहीं खे तोहरा ओ छैत समान को ए हो हमर राजा ए हो हमर राजा हर एक कलाकार लोग दिल बने पुरस्कार का ममता राजा ए हो हमर राजा का ममता राजा शारदा टेंट लाइट हाउस आई पुरस्कार मिलल हमरा के पंकज वसुधरी जी के नाम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा लास्ट में कहीं जा आ तिवारी जी के हम नंबर दे भा लगले बबुआ कहतिया तब बड़ा तारा पावत बूढ़ा है बाबा पेट कम कर बलम दिनो राती सोनू संग दिल लेखा बजर को छाती कोई ले बड़ा हाल तू तो हे राजा जी है राजा सुरेंद्र ठेकेदार राजा जी राजा राजा जे राजा राजा तिवारी बाबा आवाज से ना होला अंदाज से होला जीवन में होई अरे तिवरिया बिगड़ल जाता है खत्म भी हो गई ए जला लग गई बाबा चदरिया धीने रे धीने दरना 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 रे ना दरना दरना रे दरना रे अरे छुला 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 ए जले लग जाई सजनमा ए बड़ा तारा पावत बूढ़ा बोलम दिनो राती सोनू संग दिल खानी बजर को छाती बहुत बहुत रुपया पुरस्कार श्री विनोद कुमार मिक्सचर मशीन बसंतपुर कोई बड़ा हाल तू तो कोई बड़ा हाल तू तो तुझिया के चांद के ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम ममता जान के